अभी मजा आएगा ना। अगले के ठेला घुमोही अकेला काहे छौड़ी बोल गे। पकड़ के घोघोपा देना आशीष भाई कल्ले घुरो ठेलवा लेके तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ले के ठेला घुमोही अकेला काहे छौड़ी बोल गे। आशीष भाई हमार जुजी बोले थे के बात ये बार बार लौड़ा के झाट आगे बोलिन तन बपचोदी घोप घोप करबा। पीछे बाजारों में पीछे बाजार के में कौजी करो आशीष भाई बपचोदी हमरा आगे बता तो कर बाद एकर गांठ फाड़ई। बेचही छौड़ी गुपचुप गोले लगे। फोकचा बेचो बपचोदी में हम सोचली ना आशीष भाई कि घोप घोप करबा। पीछे बाजारों में बेचही छौड़ी गुपचुप चुप चुप गो लगे। ये बपचोदी फोकचा कौची बेचेंगे ओकर जगह बाबा ले दोनों आड़ा बेची आलुआ भरे मजा आई तो। पैसा दे के मांगो छौड़े न चीज अनमोल। पैसा तो देवे परवे करतो आशीष भाई काहे बपचोदी बीच बाजार में घोप घोप करवावे समझ नी। आगे पीछे बाजार में बेचही छौड़ी गुपचुप गोले लगे। तो हनियत लौड़ा ओकर माथा चाट ले लौड़ा के झाट हमर छोड़ दे बपचोदी के बीच बाजार में पिलावे चाहे झोलास में पिलावे तो का मतलब बहन। लाठी चलतो लाठी, हम रात कांड करबो रात कांड। पीछे बाजारों में बेचही छौड़ी गुपचुप चुप चुप गो लगे। पीछे बाजार में करबही छौड़ी काहे घोप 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 गे। शाबाश बेटा। हाँ तो वीडियो खत्म हो गई ठीक हो। अगर मजा आवे तो चैनल हमारे सब्सक्राइब कर बेटा मत के लिए करके ठीक हो। दोस्त के पास भी शेयर कर दे इससे वीडियो का फाड़ छिनार मजा टाइम पास हुई तो ठीक हो। इस वीडियो दिमाग में मत नहीं टाइम पास ले बनावे सकल कार के जते ठीक हो।